आकाशवाणी के उद्घोषक कहत हे, केके कैसेट के उद्घोषक कहत हे। पेश है छत्तीसगढ़ के जाने माने गीतकार, जी हाँ, अलका चंद्राकर के मधुर स्वर में केके कैसेट पर। आज ही ले आइए अपने नजदीकी ऑडियो वीडियो दुकान पर केके कैसेट पर एक नया नजराना, तोला झुलना झुलाहूं दाई। जी हाँ साथियों, छत्तीसगढ़ की प्रसिद्ध गीतकार अलका चंद्राकर के मधुर स्वर में टूरा रिक्शा वाला। एक बार जोरदार ताली हो जाए, है ना? ये केके कैसेट के उद्घोषक के आवाज रहिस, एक ऐसे उद्घोषक जो अक्सर पोंगा रेडियो में बोलथे, है ना? अब ओकर बाद घूमत घूमत हमन बॉलीवुड में चल देन। अमिताभ बच्चन जी आपके मरकाम टोला में आहे, है ना? बढ़िया सुंदर फाग होत हे। अमिताभ बच्चन जी आहे, वो का कहत अमिताभ बच्चन जी, देखो, है ना? और देखिए भाई साहब, देखिए, देखिए, हमारा नाम अमिताभ बच्चन है। हम जो है अमिताभ बच्चन बोलते हैं। देखिए, हम इतने दूर से आए हैं यहाँ पे, हम इतने देर से मिमिक्री क्यों नहीं कर रहे थे? क्योंकि हमने आप सभी को बासी खाने का छुट्टी दिया था भाई साहब। और लेकिन आप सभी आवाज सुन रहे हैं, लेकिन तालियां नहीं बजा रहे। एक बार जोरदार तालियां हो जाए। अरे मेरा ना नहीं भाई साहब, इन झांकी वालों के लिए एक बार जोरदार तालियां है। खामोश, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, लेकिन नाम है शहंशाह। अइसने कथे नहीं अमिताभ बच्चन, एक बार जोरदार ताली। अब ओकर बाद अउ घूमत घूमत आगे असरानी साहब। अइसे कोनो आदमी नहीं होही जेला असरानी साहब ल नहीं जानत होही। असरानी साहब घूमत घूमत आए हे, का कहा, जतका झन प्रोग्राम देखइया दर्शक हे ते मन ल, इससे पहले कि आप सब मेरी बातों को अनदेखा अनसुना करें, मैं आप सबको ये बताना चाहता हूं कि अगर प्रोग्राम खत्म होने से पहले कोई भी व्यक्ति घर गया तो मुझसे बुरा कोई नहीं होगा। एक बार जोरदार तालियां बजा दीजिए। अब ओकर बाद घूमत घूमत अउ आगे कोन? नाना पाटेकर। नाना पाटेकर का कहा? अच्छा है। अरे आ गए, मेरी मौत का तमाशा देखने आ गए, आ गए फाग देखने। अरे फाग देखने से कुछ नहीं होता, फाग देखने के लिए जोरदार तालियां बजाना पड़ता है। ए धनिया, कितनी बार बोला तुमको, एक बार जोरदार तालियां तो बजा दे, हैं? साला जब से आया हूँ कलम वाली बाई, कलम वाली बाई, कलम वाली बाई। भगवान के दिया हुआ सब कुछ है, पैसा है, कोट है, शेरवानी है, बस तालियों की कमी है। एक बार जोरदार तालियां हो जाए, हैं? हम बोल रहे हैं नाना पाटेकर। अइसे कहा था, ओकर बाद अउ अड़बड़ कना, मैं खुदे नाम ला भुला जात हूँ, काकर काकर आवाज निकालत हों ते। अब ओतके जान घूमत घूमत आगे बैडमैन, जेला गुलशन ग्रोवर कथे, है नी? अब बैडमैन गुलशन ग्रोवर आए हे, का कहा? ओए दुनिया के लिए बैडमैन, लेकिन तुम सबके लिए गुडमैन। जिंदगी का मजा तो खट्टे में है, गन्ना चूस के। है ना, एक बार जोरदार ताली। अउ ओकर बाद ज्यादा कन नहीं निकालों, काबर झांकी भी देखना है आप लोग, बीच बीच में सुनात रहूं, है ना। अब तिरंगा पिक्चर, अउ तिरंगा पिक्चर के एक ठो खलनायक है, विलन, जेला कथे प्रलयनाथ गेंडा स्वामी। अब प्रलयनाथ गेंडा स्वामी जी आए हे, का कहत देखो, राजकुमार जी ल कहत हे। ब्रिगेडियर, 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 मैं ये नाम सुन सुन के तंग आ गया हूँ। चाहे ब्रिगेडियर कोई भी हो, मेरे तलवार की धार और गोलियों की बौछार से उसे कोई नहीं बचा सकता। मेरा नाम प्रलयनाथ गेंडा स्वामी है और आने वाले 15 अगस्त की रात को मैं ऐसा प्रलय लाऊंगा, मैं ऐसा प्रलय लाऊंगा कि इस आजाद हिंदुस्तान को दोबारा गुलाम बनाना एक चींटी मारने के बराबर होगा, एक चींटी मारने के बराबर होगा। अब ओतकी जान आगे ओला रिप्लाई दे बर, वो लेहे करे जी राजकुमार। अब राजकुमार का कहत? जानी, न तलवार की धार से और न गोलियों की बौछार से, समझे? बंदा डरता है तो परवरदिगार से। हम शेर हैं और अपने मैदानी जंग में भी शेर की तरह लड़ते हैं, चूहों की तरह नहीं, समझे? नमस्कार। एक बार जोरदार ताली हो जाए। अइसे अब्बड़ अकन आर्टिस्ट हे। अब वैसे जरूरी नहीं है कि मैं बॉलीवुड के ही निकालत हूँ, छत्तीसगढ़िया भी बड़ अकन कलाकार हे, जगन बाबा। अउ शायद मोला पता चले कि आपके गांव में एक बार, है ना, उद्बोधन में जगन बाबा जी आए रहिस हे, तो जगन बाबा के घलोक मैं आवाज निकालत हूँ। आवो आप सबके बीच में प्रस्तुत करहूँ। ओकर बाद ज्यादा कन नहीं निकालों, बीच बीच में वो निकालहूँ, काबर झांकी वाले हमर कलाकार मन के भी तैयारी पूरा हो चुके हे। अब वो निवेदन हे, है ना, बिल्कुल आमंत्रण प्रेषित करबो। जय मां शीतला पंकज सेवा जस झांकी एवं फाग परिवार, अमलीडीह टोला गांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। आप मन ले निवेदन हे, अपन तैयारी बनाते हुए मंच तक आए के प्रयास करहू, है ना? बिल्कुल निवेदन हे, आप मन सादर ये मंच में आमंत्रित हो। अब जगन बाबा जी का कहत देखो, है ना? गरीब घर के लइका अंव दाई, गरीब घर के लइका अंव दाई, बेटा हरौं बनिहार के, बनी भूती ला करके मैं हा पालन पोषण करथौं परिवार के। तोर मंदिर में लाल ध्वजा हे, तोर मंदिर में लाल ध्वजा हे, लहर लहर लहरावत हे, अउ दन दनादन मांदर बाजे, सबो देवता झूमत आवत हे, सबो देवता झूमत आवत हे। लइका ह तो मुड़ ला काट के, लइका ह तो मुड़ ला काट के चढ़ा दिस माता कर, लइका ह तो मुड़ ला काट के चढ़ा दिस माता कर। आवव कथा कहानी सुनथन, माता बिलई के सुघर, माता बिलई के सुघर, माता बिलई के सुघर। एक बार जोरदार ताली हो जाए। अउ आओ, ये जेन आवाज निकाले के जेन कड़ी हे, पड़ाव हे, विराम लगाथन, अउ बाद में